हेलो गाइज, आज का हमारा नया व्लॉग है। यो बैठा आराम तै छुट्टी कर रहा है। घणे दिनां में छुट्टी करी लड़ाई हो कै नै। देखियो कर गुबड़ू सा मुंह बना के बैठा। आज हम किते जावांगे, पर उससे पहले हमारा सारा काम पड़ा है, वो करांगे। उसके बाद हम रोहतक जावांगे। थमने सारा व्लॉग में दिखा देवांगे जो कुछ भी है, पर उससे पहले ये मेरे अपने घर का झाड़ू पोछा करवाऊंगे, वो तो करना पड़ेगा। उसके बाद हम रेडी होकर ना फिर जावांगे। यो डाढ़ी बनाण लग गया और मन्ने तो इब ठाणी है झाड़ू। यो म्हारा कुत्ता बैठा है, रोटी ना खाता बेचारा, डरै है मेरे तै, क्योंकि मैं ना आती कुत्ता के धोरै। और मैंने अपनी झाड़ू ठा ली है। इब झाड़ू लेकर ने इब करनी घर की सफाई, क्योंकि मेरे सास ससुर चले गए प्लॉट में कुछ काम करन ती। वैसे तो मेरा घर साफ है, पर और करना पड़ेगा। झाड़ू पोछा हो गया था भाई, घर हो गया था साफ। फिर मैंने बनाई रोटी, मैं बनाण लागी थी रोटी अपनी झाड़ू पोछा करके ने, क्योंकि रोटी झाड़ू पोछा सारा काम करके फिर हम जावांगे रोहतक। तो मैं अपनी रोटी बनाण लाग रही थी, मम्मी पापा गए प्लाट में, लाकड़ी वगैरह कुछ काटनी थी। हम हो गए हैं रेडी दोनों के दोनों और चल दिए रोहतक के लिए। इब ताला तुला लगा के, और मैंने तो सिंपल से कपड़े पहन लिए थे और साथ में हमने मम्मी पापा खातर बना ली चाय, क्योंकि वो प्लाट में जा रहे हैं। बाकी अब हम जित भी जावांगे थमने दिखाते रहांगे अपने व्लॉग में। और फिर मैंने जाकर अपनी दुकान पे एक पार्सल पैक करा, जो कि मैंने लेकर जाना था, जाते टाइम ऑफिस पे देकर जाना था इसको। और साथ में करी जूती पैक, ब्लैक सूट और साथ में जूती, और ये पैक करके पैकिंग वाली पन्नी में, और हम यहाँ तै निकलने की पूरी तैयारी कर रहे थे, क्योंकि लेट भी हो गया था, रोहतक जाना था। और यो हो गया था हमारा पार्सल पैक। और उसके बाद फिर हम घर तै निकल के न और प्लॉट खातर यहाँ तै चल पड़े थे, ताकि मम्मी पापा तै हम देवां चाय। और अंकित मन्ने बतावै था कि प्लॉट कड़ै, और यहाँ हमने चाय बिस्कुट सब कुछ ले लिया था और प्लॉट के रास्ते खातर हम निकल गए थे। और या दी मन्ने मम्मी पापा चाय, वे अपनी लाकड़ी तोड़न लाग रहे थे। देखो, पापा ने छुट्टी कर रखी थी और मम्मी का फोन आ रहा था, मम्मी अपने फोन पर बात करने लग रही थी। हमने पकड़ाई चाय और चाय पकड़ कर हम निकल दिए थे वापस रोहतक खातर, क्योंकि हम हो रहे थे बहुत लेट। और हम निकले अपने रोहतक के लिए। रोहतक के लिए निकल कर मैंने रास्ते में बनाई वीडियो। और यो हम पूछ गए थे बेरी, बेरी शिव चौक पे, तो या मैंने छोटी छोटी बीच में क्लिप ले दी थी। फिर हम पूछ गए थे रोहतक। रोहतक गए हम पहले रेलवे रोड पे, हमने ली जुत्ती और जुत्ती लेकर फिर हम पूछे मार्केट में। मार्केट में लाग रहा था जाम और जाम था घणा। और फिर हम पूछे किला रोड पे, उड़े तै ली मैंने अपनी कुछ ड्रेसेज, मका चल मैं देख लूँ, कंबल का कवर वगैरह लिया था। और ये फिर हम पूछ गए थे सेल में जींस वगैरह के पास, और ये टॉप वगैरह लाग रहे थे, मका ले एक आधा टॉप टाप देख लूँ हूँ। और फिर हमने जो सामान लेना था ले लिया कर कपड़ा कुपड़ा भी, और हम वापस निकल लिए थे अपने घर के लिए। लेकिन हम पूछे फिर दिल्ली बाईपास पर, और हमने खाना था परांठा, और हम परांठे आले के पूछ गए। अंकित बोला, चाल तने परांठा खवा के लाऊँ। तो बात और भी है, राजी भी रहूँगी मैं तो इस चीज़ में। और हम बैठे बैठे कर रहे थे वेट अपने परांठे का, और हमारा परांठा आ गया। तो अंकित ने तो इतनी जल्दी स्टार्ट भी कर दिया, उसका वेट ना होता, लेकिन मैंने तो बनानी थी वीडियो, तो मैंने तो वेट करना पड़ेगा, क्योंकि वीडियो बनानी ज़रूरी है। और परांठा खा के हम निकल लिए थे घर के खातर, लेकिन घर के बीच में हमारा पड़ा है गोछी गाम, और गोछी गाम में मैं ना रुकूँ, इसा हो नहीं सकता। मैं आ गई थी घर ने, और मम्मी देखण लागी थी सामान। फिर हम यहाँ तै भी निकल लिए थे अपने ससुराल के लिए, और मैं पूछी मेरे ससुराल और घर चली गई। यहाँ पे काकी मम्मी सब थे और हमने ताला खोला। आज का हमारा व्लॉग यो था। बाय बाय सारा ने, लाइक कर।